प्रणाम नमस्कार, कैसन बानी लोगिन। तो आज हम बनाए बिहार के आन बान शान अहुना मटन। एकरा के हांडी मटन भी कहेला, मटन हांडी। तो चली लोगिन एके बनावल जाओ। तो अहुना बनावेला हम ले बनी यहाँ पे हांडी। हांडी के रात भर पानी में भिगो के रखले रहनी है ताकि करेक ना होखी, टूटी ना। आ नीचे पेनी में थोड़ा सा माटी लगा ले बनी, देखी लोगिन। इसे क्रेक होखे के डर बहुत कम रहेला। आ में डलले बनी सरसों के तेल। तेल के चारों ओर फैला ले बनी। यहाँ पे ले बनी कुछ लहसुन के कली छील के, ललका मिर्चा सूखल का, आ तेजपत्ता, कुछ खड़ा गरम मसाला, थोड़ा सा काली मिर्च और थोड़ा सा जीरा, ये सब के हांडी में डाल देहल जाई। आ 1 मिनट तक पकावल जाई। तो आँच के बिल्कुल लो रखल जाई, धीमा रखल जाई। धीमे आँच पे पकावल जाई, ना तो हांडी जौन बा उ क्रेक हो जाई। तो देखिए लोगिन, बिहार के जौन भी डिश होखेला ओहने मटन ना, बिहार के ज़्यादातर डिश सरसों के तेल में ही बनेला। सरसों के तेल में काफ़ी स्वादिष्ट कौनो रेसिपी, कौनो सब्जी, मीट मछली बनेला। तो यहाँ पे डाल दिए लहसुन के कली आ एकरो के थोड़ा देर पका लिए। तो ये सब लगभग 1.5 मिनट से 2 मिनट तक पाक चुकल बा। अब एमे डालल जाई प्याज, देखी लो। आ प्याज के खड़ा मसाला सबके साथे मिला लिए अच्छा से तेल में। एजन में डाल दिए थोड़ा सा नमक ताकि प्याज जल्दी से गल जाए, लरुआ जाए। तो देखिए लोगिन, प्याज जौन बा लगभग थोड़ा सा लरुआ गइल बा, गल गइल बा। अब एमे डाल दिए मटन। ये बिहारी मटन हउवे, खसी मटन जौन कहेला उ। बाहर में तो बकरे के मटन मिलेला और उ काफ़ी देर से पाकेला। खसी मटन जौन बा उ जल्दी गल जाला, एकरा के पकावे में ज़्यादा टाइम ना लगेला। तो अब एमे डालल जाई स्वाद अनुसार नमक, आधा छोट चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच लाल मिर्च पाउडर। ये तितका लाल मिर्च पाउडर ह, हमनी के बिहारी लोग थोड़ा चटपटा ही खानी सन। आ ई हउवे धनिया, जीरा आ काला मिर्च के पाउडर। ये सब के अच्छा से मिला लिए मटन के साथे। देखिए लोगिन, ऊपर नीचे कर लिए। मटन, प्याज, मसाला, खड़ा गरम मसाला, ये जितना कुछ बा सबके आपस में अच्छा से मिक्स कर लिए। मटन हांडी जौन बा उ एक औरो तरीका से बनेला। पहले ही ओकरा के कोनो बर्तन में अच्छा से मैरिनेट कर लियाला। आ ओकरा बाद हांडी में पैक करके चूल्हा पे चढ़ा के बिल्कुल लो आंच पर बनावल जाला। वैसे तो मटन हांडी में पानी उनी कुछ ना डालाला, जौन भी डली तो इहे मसाला वसाला डाला जाई। बिल्कुल हमनी के थोड़ा सा पानी डलनी है सन ताकि नीचे से जरे उरे ना। अब यहाँ पे ढक्कन लगा के एकरा के दम लगा दिए आटा से, आटा के लोई से। देखिए लोगिन, बिल्कुल ए तरह। अहुना मटन के बनावे के जौन एगो औरो तरीका बाटे, जौन पूरा चीज़ मैरिनेट करके हांडी में भर के आ धीमा आंच पे पकावेला, ओहू तरीका से हम लोग के बना के आगे दिखाए। यहाँ पे थोड़ा सा जगह छोड़ देहल गइल बा ताकि गैस जौन बा वो हल्का हल्का निकले। आ अहुना मटन के हांडी के ऐसे कपड़ा के मदद से पकड़ के बीच बीच में हिला लिए ताकि नीचे से लागे ना, चिपके जले ना। देखिए लोगिन, इस तरह। आ फ्लेम के बिल्कुल लो धीमा रखल जाई। तो अहुना मटन बनते हुए पूरा 1.5 घंटा हो चुकल बा। चली लोगिन, आटा के लोई हटा के देखल जाओ जे के तरह तैयार भइल बाटे। और ये देखी लोगिन, मटन जौन बा कितना अच्छा से हांडी में पक रहल बा। अब मटन और प्याज काफ़ी सारा पानी भी रिलीज कैले बा, छोड़ले बा। देखी लोगिन, इस सब के अच्छा से मिला लिया। और अब एमे डालल जाई आधा चम्मच गरम मसाला पाउडर आ 1 छोटा चम्मच मीट मसाला। आ ये दोनों के अच्छा से मटन में मिला लिए। देखी लो। आ ढक्कन लगा के लो फ्लेम पर एकरा के 10 मिनट और पकावल जाई। तो रउआ लोग देखबे कनी लोगिन कि ई बनावल कितना आसान बाटे। तो ए तरीका से एक बेर जरूर ट्राई करेम लोगिन ई रेसिपी। आ 10 मिनट हो चुकल बा। ई देखी लोगिन, कितना शानदार अहुना मटन बन के तैयार बाटे। देखी लोगिन, ई खाए में काफ़ी टेस्टी स्वादिष्ट होखेला। तो एक बार एकरा के ट्राई जरूर करेम लोगिन। वीडियो पसंद आई तो लाइक कर लेम लोगिन। भोजपुरी वीडियो देखे लाखिर
बिहारी रेसिपी देखेला हमरा चैनल के सब्सक्राइब करेम लोगिन, ज़्यादा से ज़्यादा शेयर करेम लोगिन। धन्यवाद।